ناظرين عوامي نيوز ۾ خبرن جو سلسلو جاري آهي. هن وقت اسين توهان کي کپرو کان خبر ڏيندا هلون ته گذريل ڏينهن کان پاڪستان ۽ ڀارت جي وچ ۾ حالات ۾ ڇڪتاڻ هلي رهي آهي. ان حوالي کان وڌيڪ تفصيل ڏسون ٿا هريش ڪي بي سي جي هن رپورٽ ۾. Pakistan armed forces. Shall never be surprised by you, but let me assure you, we shall surprise you. جهيڙي ۾ ته سدائين نقصان ئي ٿيو آهي ۽ اسان کي امن برتار جي حساب سان رهڻ کپي. هي جيڪي سياسي مداخلتون هونديون آهن هي سندي مقاصد جي لاء ڪافي شيون ڪنديون آهن ۽ جيئن هندستان ۾ هيء ڳالهه ٻولهه هلي رهي آهي ته اليڪشن ويجها آهن ۽ هو جيڪو آهي پنهنجو ووٽ بينڪ وڌائڻ جي لاء اهي تاثرات يا اهي نفرتون ڦهلائي رهيا آهن جيئن انهن جو ووٽ بينڪ وڌي ۽ هيء جيڪا سياست آهي اها نه صرف هندستان ۾ آهي پاڪستان يا ٻين ملڪن ۾ به ٿيندي رهندي آهي ۽ جيڪو آهي اهو پنهنجو مذهب جي نالي تي جيڪو آهي سياستون ڪندا آهن هندو مسلم جي نالي تي فساد ڪرائڻ جو سوچيندا آهن پنهنجو ووٽ بينڪ وڌائڻ جي لاء اهو تمام غلط آهي ان ۾ تمام نقصان ٿيندو چيندا آهن امن جو پکي جيڪو آهي نه هر ملڪ ۾ گهمڻ کپي. اڇا هينئر جنگ اگر ٿئي ٿي ته ان ۾ ڇا نقصان ٿيندو، فائدو ٿيندو، ڇا ٿيندو؟ نه ظاهر سي ڳالهه آهي نقصان ئي ٿيندو ڇو ته هن وقت ۾ اسان جي اڪانامي اڳ ئي ڊراپ ٿيل آهي ۽ اسان جو ملڪ اڳ ئي پوئتي آهي انٽرنيشنل جيڪي منڊيون آهن اهي هتي ڪاروبار ڪرڻ جي لاء تيار نه آهن ۽ جيڪي جيئن سعودي ولي عهد هتي آيو گهمڻ ته ان سان اسان جو ڊالر 38 پئسا ڪري پيو ۽ ٻڌڻ ۾ آيو ته انڊونيشيا ۽ ترڪي جو به صدر هتي وزٽ ڪرڻو هو ان سان اسان جي ملڪ جيڪو آهي ان جي اڪانامي جيڪو آهي تيز پئي ٿي ۽ اوچتو جيڪو آهي انڊيا جيڪو اهو وار ڪيو آهي اسان جي مٿان پلواما جو ۽ ڪوڙا الزام هڻي انهي ۾ جيڪو آهي اسان کي پوئتي ڪرڻ جي سازش ڪئي وئي آهي ۽ ڪجهه ڳالهيون اهي به آهن ته چائنا جيڪو آهي انويسٽمينٽ ڪري پيو پاڪستان ۾ ته ڪجهه بزنس پوائنٽون به آهن ڪجهه پوليٽيڪل پوائنٽون به آهن اسان کي ڪرائڻ جي لاء ته اهو تمام غلط آ ۽ نقصان آ اسان کي الاهي ان ۾. اڇا اقليت جي حوالي سان ڇا چوندا توهان پاڪستان ۾ رهو ٿا توهان کي ايترا هتي حقوق ملن ٿا اتي انڊيا ۾ به جيڪي اقليت ۾ مسلمان رهن ٿا ان حوالي سان انهن سان اهڙو برتاء رکيو ٿو وڃي هن حوالي سان توهان ڇا چوندا ڪهڙو ميسيج ڏيندا هن حوالي سان. نه ميسيج ته اهو ئي آ ته ظلم جيڪو آ اهو پوري دنيا ۾ آ چوريون فرابيون ڌوڪا مار مٽ سڀ هر ڪٿي هلي ٿي آ نه صرف پاڪستان ۾ آ هر ورلڊ رڪارڊ ۾ ته اهو به چيو ويو آ ڏسو سڀني کان وڌيڪ ريپ انڊيا ۾ ٿين ٿا زنا جا ڪيس جيڪي آهن هندستان ۾ ٿين ٿا ته اسين جهڙي حساب سان هتي آزادي سان گهمون ٿا اسان کي هتي ڪو به معنيٰ ڪو ڊپ ڊاء ڪونهي اسين پنهنجي حساب سان سفر ڪندا آهيون ڦرندا آهيون پنهنجي عيدون ملهائيندا آهيون اسين پنهنجي ديوالي هولي هتي امن سان مزي سان ملهائيندا رهندا آهيون ايترا حقوق انهن کي به حاصل ٿيڻ کپن. جاڳ اٺا هي سارا وطن. جاڳ اٺا هي سارا وطن. جنگ جي ٿي ته نقصان ٿيندو، پنهنجا تعلقات به خراب ٿيندا، هتي اسان امن امان سان رهون ٿا. مسلمان ڀائر اسان کي فل سپورٽ ڪرن ٿا جنهن جي ڪري اسان چئون ٿا ته ڪجهه به نه ٿيڻ کپي امن امان هجڻ کپي رابطا به خراب ٿيندا ان کان پوء پنهنجو ايجوڪيشن تي ان کان پوء پنهنجو ڏي وٺ تي امپورٽ ايڪسپورٽ جيڪو ٿئي ٿو ان تي به پنهنجو نقصان ٿيندو. جاڳ اٺا هي سارا وطن. جاڳ اٺا هي سارا وطن. پاڪستان ڪي اندر اس وقت حالات هين بهت هي سازگار حالات هين اور جو انڊيا کو اس چيز سي گريز کرنا چاهيي جو بار بار جنگ ڪي دھمڪيان دي رها هي ڪي هم جنگ لڙين گي جنگ لڙين گي تو يه جنگ ڪي بات جو وہ کرني جا رهي هين تو اتنا يه سوچ لين ڪي پاڪستان ڪي پاس جو ايٽمي طاقتين هين ان ڪي سوچ سي بهي زياده بڙھ ڪر خطرناڪ هٿيار هماري پاس هي شاهين هٿيار جو ڪجھ چند سيڪنڊون ڪي اندر انڊيا ڪو اور ڀارت ڪو تهس نهس ڪر سڪتا هي ليڪن جو هماري پاڪستان ڪي اس وقت حالات هين هم وو چاهتي هين ڪي جنگ نا هو تو بهتر هي هماري جو پاڪستان ڪي حالات هين بهت هي سازگار هين اور هماري جو حڪمران هين وو يه چاهتي هين ڪي پيار محبت سي امن و امان سي بهتر جو هي ڪردار هو سڪي اهم وو هو جائين تو زياده بهتر هي. خوف ڪوئي ڀي دشمن ڪا هم ڪو نهين ملني دينگي يون ڌرتي سي غم ڪو. هن ۾ ته نقصان آهن سراسر نقصان آهي ۽ اهو جيڪو آهي تنازعو جيڪو آهي ته اهو پاڻ ۾ ٺاهه ٿيڻ گهرجي ۽ مذاڪرات جاري هجڻ گهرجن. موجود ڀي هي هي گوليان ڀي بارود ڀي هي اس. भाई सबसे पहले तो मतलब जिस अंदाज से मतलब ये भारतीय वज़ीर आज़म जो मोदी है, जो उन्होंने जो इतना नस्ल परस्ताना और दूसरे मतलब जो बयान दिए हैं, जिससे ज़ाहिर बात है पर पाकिस्तानी कौम के जज्बात इन्होंने भड़काए। लेकिन हम तो बहैसियत एक पाकिस्तानी होने के ये पैगाम देंगे इंडियन हुकूमत को कि जंग के बजाय अमन में बहुत कुछ है। तकरीबन 1 अरब से ज़ायद अवाम ऐसी है जो यहाँ पे गुर्बत, बेरोज़गारी, तालीम, सेहत की दोनों मुल्कों में शदीद ज़रूरत है। लेकिन जो जंग के जो बादल जिस अंदाज से मोदी के बयान से जो मंडला रहे हैं, बहैसियत एक पाकिस्तानी हम पाक फ़ौज के साथ हैं। जब भी पाकिस्तान को इस चीज़ की ज़रूरत पड़ी, इंशाअल्लाह बहैसियत पाकिस्तानी हम हमारी पाक फ़ौज के साथ हैं और बैनुल अक़वामी तौर पर जो जो हमारे मुल्क के जो दुश्मन हैं और जिन्होंने जो चालबाजियाँ कर रहे हैं हमारे वतन के ख़िलाफ़, हम शीशा पिलाई हुई दीवार बनकर पूरी कौम एक प्लेटफार्म पर जमा है। मौजूद भी है गोलियां भी, बारूद भी है, इस जान की हद से पार गए, जो वार किए सब हार गए, जो तेरे नाम पे लहराए, जो तेरे नाम पे लहराए, परचम की गवाही है, हम तेरे सिपाही हैं, हम तेरे सिपाही हैं। को एक वहम है इसको, हम उसको मुंह तोड़ जवाब देंगे। हम जान भी अपनी कुर्बान कर देंगे बच्चों को समेत, ठीक है। अगर जंग हो जाती है तो उसमें आपके जज्बात कैसे होंगे? हम पहले जाएंगे, फौज से भी पहले मरेंगे। हम लेके चलाएंगे सब कुछ। हमारे बल्ले बच्चे भी शहीद हो जाए, हम मार देंगे सबको। जो हम भी मरेंगे, उनको भी और अपने मारेंगे। मुल्क की आवाम के लिए क्या मैसेज? अपने माँ के चाहिए, हमारे को अमन चाहिए, हर चीज़ चाहिए हमारे के लिए, सब कुछ चाहिए। आप जंग होने के सपोर्ट में या ना होने के इसमें? भाई, हम तो ये जो वो मोदी का जो दिमाग है ना, बस जंग करेंगे। हम उसको जंग करने के लिए जवाब भी देंगे। अगर जो अमन में रहेगा तो हम भी अमन में रहेंगे। खौफ कोई भी दुश्मन का हमको नहीं मिलने देंगे, यूं धरती से हमको। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहले तो जंग नहीं होनी चाहिए। जब होगा तो हम पाक फ़ौज के साथ हैं, इंशाअल्लाह शाना बशाना हर तरह से तआवुन करेंगे, जानी माल कुर्बानी देंगे मुल्क पाकिस्तान के लिए। हम पाकिस्तान हैं, पाकिस्तान के लिए अपनी जान कुर्बान कर सकते हैं। पाकिस्तान जिंदाबाद। खौफ कोई भी दुश्मन का हमको नहीं मिलने देंगे, यूं धरती से हमको। बोलते हैं, इंशाल्लाह जंग नहीं हुए। जंग होएंगे तो हम लड़ेंगे। पाकिस्तान वाले अल्लाह अकबर करके आगे जाएंगे। हम तो दुआ मांगते हैं, अल्लाह करे जंग नहीं होए। होएगा तो भाई हम लड़ेंगे पाकिस्तान वाले। हाँ, अल्लाह अकबर करके मना आगे आएंगे सारे फौजियों को साथ। जाग उठा है सारा वतन, जाग उठा है सारा वतन। इंशाल्लाह हम जाएंगे, बॉर्डर पे जाएंगे और लड़ेंगे भी इंशाल्लाह। इंशाल्लाह ये पाकिस्तान का कौम है, पूरा साथ फौज के साथ देगा। हम जिधर भी जाएंगे, हम इंशाल्लाह उससे आगे जाएंगे। लड़ोगे पाकिस्तान? इंशाल्लाह पाकिस्तान के लिए। पाकिस्तान जिंदाबाद। खौफ कोई भी दुश्मन का हमको नहीं मिलने देंगे, यूं धरती से हमको। ये कहेंगे, अगर वो जंग करेगा, इसमें नुकसान है, उसको भी नुकसान है, हम लोगों को भी नुकसान है। इंशाल्लाह ऐसा वक्त नहीं आएगा कि जंग होएगी और जंग होएगी तो उसको इबरतनाक शिकस्त देंगे और बच्चा बच्चा उसकी जान, अपनी जान की कुर्बानी देगा। खौफ कोई भी दुश्मन का हमको नहीं मिलने देंगे, यूं धरती से हमको। हम पाकिस्तानी हैं और इंडिया ने हमारे साथ कोई गड़बड़ किया तो हम बिल्कुल उसको जवाब देंगे। इंशाअल्लाह ताला पाकिस्तान पाइंदाबाद, जिंदाबाद। खौफ कोई भी दुश्मन का हमको नहीं मिलने देंगे, यूं धरती से हमको। जो पाकिस्तान को जंग की धमकी दे रही है, हम इसकी पुरजोर मजम्मत करते हैं और पाकिस्तानी कौम अपनी जान की कुर्बानी का नजराना पेश करेंगे। इंशाल्लाह हम अपनी फ़ौज के शाना बशाना खड़े हैं। इंशाल्लाह जंग हुई तो इंशाल्लाह हम आगे बढ़ चढ़ कर हिस्सा लेंगे इंशाल्लाह। खौफ कोई भी दुश्मन का हमको नहीं मिलने देंगे, यूं धरती से हमको। मोदी ने जो भी जो है। पाकिस्तान के ख़िलाफ़ जो है बातें की है वो गैर आइनी है और देखा जाए तो हम इसके ख़िलाफ़ हैं और भरपूर इसका जवाब देंगे इंशाअल्लाह तबारक व ताला। हमारी पाक फ़ौज, हमारे मुसलमान भाई और पूरे पाकिस्तान के लोग सब साथ हैं और भरपूर जवाब देंगे इंशाअल्लाह तबारक व ताला। खौफ कोई भी दुश्मन का हमको नहीं मिलने देंगे यूं धरती से हमको। وڌيڪ خبرن ۽ تفصيل لاء وزٽ ڪيو عوامي news Facebook page, YouTube page ۽ Awami news web site.